ফাইনায় যিনি শিক্ষা সাংস্কৃতিক এবং যতন কাহাম জাগাও পিছাই মানে একমাত্র বিজেপি ছাড়া তাই কেউ করি নানা যত সাইমানো যিনি সরকার আসনের পড়ব চন্দাই যে তোমাই বদলে বড় মন্ত্রী উনখা এবার তিনি ত্রিপুরা মথানি এমডিসি উনি যে তোমাই বড় ত্রিপুরা মথা বদলনি অগ্রাচিনি সলং দুবাগ্রানো তমু তবু সাবন বুসুক তামঙ্কা আমাদের মানসিক দরকার তিনি যদি সে নব মানা থাকাকে সাবনে সরকার তো মনে নামবা বিজেপি তো মনে নামবো তাই ভাবে তো মনে না কেন্দ্র বিজেপি সরকার রাজ্য বিজেপি সরকার তিনি চলমানসুক না নাম বিগত 25 বছর এই রাজ্য যখন সিপিএম সরকার চলো তিনি পঞ্চায়েত কয়টা নব মানচং কয়টা নব ফাই নং আবার কাহান কে সিউ তিনি 2018 নি পড়ব তিনি বিজেপি সরকার আসনের পড়ব প্রধানমন্ত্রী আবাস যোজনা মেলা আউমা হাইসং সিউ আনাচে কুনাচে যত জায়গা বিল্ডিং ন তিনি প্রধানমন্ত্রী নরেন্দ্র মোদী গরিব রং বিল্ডিং নব তন্ত্র নির্মাণী और चीनी बीजेपी चीनी पार्टी प्रेसिडेंट चीनी मुख्यमंत्री चंगो के बतानिया चीनी लगे तुमके से रेडी लगे क्रिकेट तार दी निसाया जो तने रेडी गरीब ना बनान खाइना नांगो आप तो हिंदी से साबित हो जो तने हो तो साबित करो सीपीएम मामला जरा नॉट माने रो बड़े विशेष तो भी नहीं आगे रंग से मालिक रहो बीजेपी की प्रशासन ना कर याफो चीनी भूभाग राके दिल्ली थाने तने नरेंद्र मोदी बा आसोगे नरेंद्र मोदी बा जोतना बागे नाटोगी तुमका तने बागे नांदा बीजेपी का हमने निकालने नाटोगी तुमले बा तो कोटा कोट तुमो अब साना नांगो तिनी एडीसीए जे प्रशासन चले तुमो रांगली में आमी तो कर्मचारी न आमके तामसा आयां राज्य निसरा याफु मिया आं काउंसिल ऑफिसर थांगे खबर नामन के तामंका एडीसी खंडोरंगे मेन बिल्डिंग ऑफिसर कर्मचारी रंगे टेक्निकल प्रॉब्लम और टेक्निकल प्रॉब्लम माने ताम टेक्निकल प्रॉब्लम माने का बरंगे ऑनलाइन कर्मचारी ने फॉर्म फिलअप में क्रिफ्लो बरो हिसाब रेमे आंगी तुमका रेगुलर बुसुक साके क्लाइटो कॉन्टिजेंसी बुसुक क्लाइटो नेनी पेंशनर बुसुक तो अवने कारणे और हिसाब रेमे ang कारणे ये अवस्था होतो और राज्य सरकार कुने दोष करो राज्य सरकार रहे तो राज्य सरकार खोने में ताई नाटक मुक्त खाना बागे में साथ थे तो विगत समय 2021 से भूभाग जखन 28 कोटी रांसर खेरेंद्र हॉस्पिटल में ताई काम खाना बागे तत्कालीन मुख्यमंत्री 2021 में बिसिंग रांगिका ताई पर्यंत किछु नियाको ना डॉक्टर काम तो बखा ना कोनो मिशनरी जिनिस तो बखा किछु तो याको और रांग बियान थांखाबा और रांग तो निगे प्राथमिक भावे डॉक्टर थांखाइके सोनोग्राफी ना हो एक्सरे ना हो ईसीजी ना हो और बाकी से रहबले तिनी अनन ताम तंगा ताम खाइ तंखाबा आवन चिंता करे ना नो तिनी सारा त्रिपुरा সবচেয়ে এই টাকারজলা বিধানসভা চিনি বেরথুক চলিত তাম বাগে চলিত নাবা বিজেপি নি এমএলএ ক্রয় কারণ তিনি সামনে থালে নিরন্তর সামনে অবস্থা অন্যরকম নমিতঙ্গা স্বয়ং এমএলএ তোমরা তিনি আনি শান্তবাজার বিধানসভা আনি এমএলএ দা প্রমোদ দ্বিতীয়বার মন্ত্রী এমএলএ অংকা চিনি দা প্রমোদ কাম কে চিনি জনজাতি চিনি বুকুম বারা এরিয়া जो तना जे मानमानी लामा तो जो तो नहीं तो जे जगह एक प्रोग्राम में ताबुक नहीं तो ताबुक वो नौ बुकने बात करके नहीं तो
তাছাড়া সানা নাম 25 বছরে কোনো দিন সিবিএম নরেন্দ্র মাগনাচারি নিয়া তিনি বিপিএল অন্তর্দেশ যারা তুমি বরং নরেন্দ্র ফিচারি তুমি সাবন দ্বারা সম্ভব অসম্ভব নরেন্দ্র মোদীর দ্বারা যিনি না হইলে একটা না তোমায় চুম্বসকাঙ্গা নরেন্দ্র মোদী না তৃতীয়বার যিনি ভারতবর্ষ হা কতর মুখ্য প্রধানমন্ত্রী মাত্র নাই